कइसे हाथ गोड़ साले कुटकुट कुटकुट करत हे। डॉक्टर ला फोन लगाया जाए। हेलो। हेलो, कइसे रामलाल? हाँ, ते डॉक्टर, घर डहान थोरिक आते कहत रहे। त कइसे बलात हस गा? नहीं, थोड़ा आते कहत रहे घर डहान। नहीं। त भाई, तबीयत जब ठीक हे, त यहाँ तरह कोरोना काल म का मतलब बलाए से गा? काबर आहूँ गा बेफजूल गा? नहीं, अइसने आते, थोड़ा सा आ जाते कहत रहे, हाँ। तहूँ ह बड़ गड़बड़ बात करथस गा। थोड़ा से गोड़ हाथ पिराथे। अच्छा, अउ कइसे लगथे? अउ कभू कभू खांसियो आ जाथे। अच्छा, खांसी घलो आथे। हाँ, हाँ, हाँ। अउ? अउ का, ये बुखार ह 4-5 दिन हो गए, छोड़त नहीं है। अच्छा। अउ कभू अरे दा। छींको आ जाथे डॉक्टर साहब। अरे दादा, अतेक तोला खांसी आवत हे, बुखार आवत हे, अतका खांसत छींकत हस। नहीं, नहीं डॉक्टर साहब, मोर मौसमी है, मौसमी है। खांसत छींकत हस, ओकर बाद भी तैं मोर ह मौसमी, मौसमी कहिथस गा, हैं? अइसने कहि कहि के ना कतको झन के जान चले गए, समझे? जाके तैं ह तुरंत चेक करवा, अउ चेक करवा के रिपोर्ट के हिसाब से तो चले लगही। अउ अभी से तैं घर में दूरी बनाए चालू कर दे। तो रिपोर्ट आए के बाद दूरी नहीं बनाते? अरे नहीं भैया, अभी से। और ठीक है, मैं अभी जात हूँ और कोरोना टेस्ट करा के। हाँ, ठीक है, हाँ, जा तुरंत चेक करवा। हाँ। चल, साले ला करई ला। डॉक्टर साहब बोले हे, उहाँ साले जाबे त नाक में खुसेरथे। अब जो भी होही, चल करवई लिया जाए। ठीक है, आज करवई देथन चेक। बड़ा समस्या है दादा। निगोटी किहिस, पैदाइशी किहिस, समझ से बाहिर हो गए। नहीं, डॉक्टर ला फोन लगा लो। हेलो, हेलो। हाँ, कइसे रामलाल? हाँ, डॉक्टर साहब, मैं आ गया हूँ चेक करा के। हाँ। हाँ, का निगोटी धुन पैदाइशी किहिस हे। अरे, वइसन नो हे गा रामलाल, निगेटिव कहिस होही या पॉजिटिव कहिस होही, समझे? हाँ, जो भी डॉक्टर साहब, पर प्राण नहीं बाँचे तइसे लगत हे। हाँ, तैं घबरा मत ना गा, तैं तो डर ज्यादा हो गया हवय। हाँ, घबरात ज्यादा हस तैं, हाँ। हाँ, मैं आवत हूँ, तुरंत आवत हूँ मैं, तैं शांत रहा बस। हाँ, हाँ, आवत हूँ, आवत हूँ। मैं कइसे करँव? ए डॉक्टर नइ आथे, मुन्ना भाई नइ आथे। मैं कइसे करँव? मुन्ना जल्दी आ जा डॉक्टर मुन्ना। मोला भुइयां उतारे लग जाही तइसे लगत हे। हे राम। मुन्ना जल्दी आ जा भाई डॉक्टर। ए, रामलाल। आ, आ मुन्ना भाई, डॉक्टर, आ, बैठ। हाँ, कइसे हे तबीयत अभी? ये दवाई दे हे। हाँ, हाँ। हाँ, अब राशि लगथे। हाँ। हाँ, हाँ, एकदम छींक आथे। हाँ, हाँ। हाँ, अउ खतम तो एकदम सिट्ठा सिट्ठा लगथे। हाँ, तो ये हे ना, पूरा पॉजिटिव हवय। हाँ। तो कोरोना पॉजिटिव आ गे हवय। हाँ। है ना? हाँ। त तैं हा ये 5 दिन के जेन दवाई दे हे ना, हाँ। तेला खाबे 5 दिन नियम से। हाँ। अउ हाथ ला धोत रहिबे, हाँ, हाँ। अउ मास्क लगाए रहिबे। अउ दे वाले ना? अरे, थोड़ा दूरिहा तो रहा दादा। हाँ। चल, अउ ना, हाँ। घर के बाकी आदमी मन से ना दूर रहिबे। हाँ, हाँ। काबर एक दूसर म फैल जाथे, हाँ, है ना? हाँ। एक झन लगे तो समस्या हवय। हाँ सर, डॉक्टर। त तोर संग ना बाकी मन ला भी होथे। हाँ, मुन्ना भाई, डॉक्टर, हाँ। ये वाले। अरे वो सुन ना, वो हा अभी तो जरूरत नहीं है, अभी तो तबीयत। हाँ, सब ना तो ऐसे कर ले करना का, हैं? चल सुन ना, टेंशन ज्यादा लेवत है, तो टेंशन ज्यादा हो गई। हाँ। तेकर सेती आवा नहीं तो नॉर्मल है, कुछ ना बढ़े नहीं है, बने करे ते जांच करवा लेते हैं। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। त तैं दवाई गोली खा, हाँ। अउ बढ़िया रहा। 5 दिन में राहत मिले चालू हो जाए। हाँ, सर। ठीक है? तो मैं चला? हाँ, लेकिन आबे। हाँ, हाँ, हाँ। बिल्कुल आबे तेरी बे। हाँ, हाँ। हाँ, काबर मोर एक झन भाई, चार झन लइका। अरे, सबके लिए चार झन ला। हाँ, हाँ। संभालना है। ठीक हो जाबे, हाँ। हाँ। सबके एके झन भाई सब रहिथे भाई, तोरे भर बन लिए का? हाँ। चार झन, पाँच झन लइका रहिथे, हाँ, सबके रहिथे, टेंशन लेके नहीं। बिल्कुल ना भेजी देबे। हाँ, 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 ठीक है। ठीक है, चला तुम। हाँ, डॉक्टर, हाँ, मुन्ना भाई, हाँ। हाँ, तबीयत तो ठीक लग गया। अब मुन्ना भाई फोन कर दिया जाए। हेलो, हाँ मुन्ना भाई। कैसे रामलाल? हाँ, अब तबीयत तो सुधार आ गया डॉक्टर। ठीक लग गया ना? थोड़ा से वो सुस्ती कमजोरी बचे हवय। हाँ, सुस्ती कमजोरी तो रहिबे करही। वो ताकत वाकत के सिरप वगैरह पीबे ना, त धीरे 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 करके ठीक लग जाहे, है ना? हव, अउ बढ़िया मस्त घर में अब रहव अउ खुशी से रहव जी। अउ ये दे बात ला माने हस, त तोरो तबीयत ठीक हो गे, नहीं त भटक गे रहे। हाँ मुन्ना भाई, मैं तो बात ला माने त आज मैं ये दे बढ़िया फ्रेश हो गए हूँ, मस्त। अउ 17 दिन ले दूरी बना के रहे हस ना? ते 17 दिन के रे मुन्ना भाई, मैं तो 20-21 दिन रहे। हाँ, अउ अच्छा बात है वो हा, बढ़िया बात है। हाँ, ठीक है, ठीक है रामलाल। मास्क लगाना है नहीं? हाँ, मास्क लगाते रहना है, हाथ धोते रहना है, दूरी बनाए रखना है, है ना? हाँ। और जरूरत पड़ी तभे बाहर निकलना है। हाँ, हाँ, ठीक डॉक्टर मुन्ना। ठीक है रामलाल। देखेव संगवारी हो, अपन आप ल बीमार नइ हे कहि कहि के कोरोना जइसे बीमारी ल अतका जादा बढ़ा डरथे। अउ आज एक डॉक्टर समझा दिस अउ ये मान गे, त आज एखर इलाज हो गे अउ स्वस्थ होके आ गे। अउ मैं देशवासी अउ हमर छत्तीसगढ़ के पूरा जनता ल यही कहना चाहूँ, थोड़ा से भी हे, खांसी हे, सर्दी हे, तुरंत जाके चेक कराए, अपन इलाज कराए, अउ स्वस्थ रहे, अपन घर में रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।